વંદે માતરમ વિદ્યાર્થી મિત્રો. વિદ્યાર્થી મિત્રો, આપણે ગયા વિડીયો લેક્ચરમાં સંજ્ઞા અને એના 5 પ્રકારો વિશે જોયું હતું. તો આજે આપણે સંજ્ઞાનો એક અલગ પ્રકાર જોવાનો છે, કર્તુવાચક સંજ્ઞા, જે આપેલ 5 પ્રકારોથી અલગ છે. જુઓ એની વ્યાખ્યા. કર્તુવાચક સંજ્ઞા પ્રચલિત 5 પ્રકારો કી સંજ્ઞા સે અલગ હૈ. યહ સંજ્ઞા ક્રિયા સે બનતી હૈ. યહ સંજ્ઞા ક્રિયા કરને વાલે યાનિ કિ કર્તા કા બોધ કરાતી હૈ, ઇસલિયે ઇસે કર્તુવાચક સંજ્ઞા કહેતે હૈ. એટલે કે કર્તુવાચક સંજ્ઞાનો જે પ્રકાર છે એ આપેલ 5 પ્રકારોથી તો અલગ જ છે. આ જે સંજ્ઞા છે એ ક્રિયામાંથી બને છે, જે આપણને ક્રિયાનો બોધ કરાવે એમાંથી આ સંજ્ઞા બને છે. એટલા માટે આ સંજ્ઞાને કર્તુવાચક સંજ્ઞા એમ કહેવામાં આવે છે. મિત્રો, તમે સંજ્ઞા વિશે હિન્દીની પાકી નોટમાં લખ્યું જ હશે, તો તમારે આ કર્તુવાચક સંજ્ઞાની વ્યાખ્યા પણ એ ત્યાં નવા પેજથી તમારે શરૂ કરીને પાકી નોટમાં લખવાનું રહેશે. કર્તુવાચક સંજ્ઞા વાસ્તવ મેં શબ્દ સમૂહ કે લીએ એક શબ્દ કાહી રૂપ હે. એટલે કે કર્તુવાચક સંજ્ઞા છે એ શબ્દ સમૂહ માટે એક શબ્દ આપો એનું જ એક રૂપ છે, એટલે કે એનું જ એક સ્વરૂપ છે, જેના ઉદાહરણો તમને અહીં નીચે આપ્યા છે. એમાં પહેલું, પ્રશંસા કરને વાલા, તો કે પ્રશંસક. બીજું, શાસન કરને વાલા, તો કે શાસક. ત્રીજું, જો ઉપાસના કરતા હો તો એને ઉપાસક. ચોથું, જો ખેલ ખેલતા હો ખિલાડી, તો અહીં પ્રશંસક, શાસક, ઉપાસક, ખિલાડી એ શું છે? કર્તુવાચક સંજ્ઞા છે, એટલે કે કર્તા છે એ આ ક્રિયાને કરી રહ્યા છે. એટલે શબ્દ સમૂહ માટે અહીં જે એક શબ્દ વપરાયો છે એ કર્તુવાચક સંજ્ઞા છે. જુઓ, કર્તુવાચક સંજ્ઞા કા નિર્માણ, એટલે કે કર્તુવાચક સંજ્ઞા કઈ રીતે બને છે. કર્તુવાચક સંજ્ઞા પ્રાયઃ સંજ્ઞા યા ક્રિયા સે બનાઈ જાતી હૈ. કર્તુવાચક સંજ્ઞા બનાને કે લીએ શબ્દ મેં પ્રત્યય લગાયે જાતે હૈ. એટલે કે કર્તુવાચક સંજ્ઞા આપણે કઈ રીતે બનાવી શકીએ, એના માટે શું કરવું પડે? તો કે કર્તુવાચક સંજ્ઞા છે એમાં અગાઉ જે સંજ્ઞા આપેલી છે અથવા તો કોઈ ક્રિયા આપેલી છે તેના પરથી કર્તુવાચક સંજ્ઞાનું નિર્માણ કરી શકાય છે, એટલે કે કર્તુવાચક સંજ્ઞા બનાવી શકાય છે. કર્તુવાચક સંજ્ઞામાં આપણે પ્રત્યય લગાવવા પડે છે, એટલે કે પ્રત્યય લગાવીને પણ આપણે કર્તુવાચક સંજ્ઞા બનાવી શકીએ છીએ. જેસે, એટલે કે અહીં આપણને ઉદાહરણ આપ્યા છે, જેમ કે તાળી વત્તા બાજ બરાબર કયો શબ્દ બને છે? તો કે તાળીબાજ. પછી છે, પથ વત્તા ઈક બરાબર કયો શબ્દ બને છે? તો કે પથિક. સેવા વત્તા અક, તો કે સેવક. અધ્યાપન વત્તા અક બરાબર અધ્યાપક. ચર્મ વત્તા આર બરાબર ચમાર. ભીખ વત્તા આરી, તો કે ભિખારી. મિત્રો, અહીં જુઓ, સરવાળાની નિશાની પછી જે શબ્દ આપ્યા છે, જેમ કે બાજ, ઈક, અક, અક, આર અને આરી, આ જે શબ્દ છે એ પ્રત્યય છે. હવે આગળની જે સંજ્ઞા છે એને પ્રત્યય લગાવ્યો, આ બે શબ્દોનું મિશ્રણ કરી અને કર્તુવાચક સંજ્ઞાનું નિર્માણ કર્યું છે. તાળીબાજ, પથિક, સેવા, અધ્યાપક, ચમાર, ભિખારી વગેરેથી શું બન્યું? તો કે કર્તુવાચક સંજ્ઞા બની. અહીં જે શબ્દો છે એમાં પાછળ પ્રત્યય લગાવીને કર્તુવાચક સંજ્ઞાનું નિર્માણ કર્યું છે. જુઓ, અહીં તમને કોષ્ટક આપ્યું છે પ્રત્યયોનું.
नीचे कर्तुवाचक संज्ञा बनाने वाले कुछ महत्वपूर्ण प्रत्यय उदाहरण के साथ दिए गए हैं। एटले के अहीं तमने जे बाजू बाजू में बे कोष्टक आप्या छे एमा कर्तुवाचक संज्ञा बनावा माटे महत्वपूर्ण प्रत्यय आपने आप्या छे। कोष्टकनी अंदर पण तमने त्रण खाना आप्या छे, एमा पहेलू खानू प्रत्यय, बीजू शब्द अने प्रत्यय शब्दे परथी कर्तुवाचक संज्ञा बनेली छे। तो एमां पहेलो प्रत्यय छे अक। हवे केवा शब्दनी पाछळ अक शब्द लागे अने ए शब्द लगावीने कर्तुवाचक संज्ञा बने तो अक प्रत्यय सेवा, बाधा, दर्शन, रक्षण, परीक्षा। तो आटला शब्दनी पाछळ अक प्रत्यय लागे एटले शब्द जे बने ए कर्तुवाचक संज्ञा छे। जेम के सेवा परथी सेवक, वक एटले के पाछळ अक एवो प्रत्यय उच्चार आपणे करीए छीए। बाधा तो के बाधक, दर्शन तो के दर्शक, रक्षण तो के रक्षक, परीक्षा तो के परीक्षक। एटले छेल्ले अक एवो उच्चार आवे छे अने संज्ञा कर्तुवाचक संज्ञानुं निर्माण थयुं। ए रीते बीजो प्रत्यय अक्कड़, तो एमां शब्दो छे पीना, भूलना, घूमना। तो पीना परथी पियक्कड़, भूलना परथी भूलक्कड़ अने घूमना परथी घूमक्कड़ वगैरे कर्तुवाचक संज्ञा छे। शब्दोमां आपणे अक्कड़ प्रत्यय लगावी अने आ संज्ञानुं निर्माण कर्युं। एना पछीनो प्रत्यय छे आर, खरीदना, लोहा, चमड़ा। तो के खरीदार, लोहार अथवा तो लुहार अने चमार। आ जे छे ए शब्द समूह माटे एक शब्द जारे वापरवाना होय त्यारे पण आ प्रकारना शब्दोनो आपणे उपयोग करी शकीए छीए। जुओ बीजो प्रत्यय आप्यो छे अहीं ई, मोटो ई छे। शिकार, राह, अत्याचार। तो एने प्रत्यय लगावीने कई संज्ञा बनी, तो के शिकार परथी शिकारी, रने दीर्घवाळी छे केम के अहीं प्रत्यय ई मोटो आप्यो छे, राह परथी राही, अत्याचार परथी अत्याचारी। जुओ शिकारी, राही, अत्याचारी आ एक क्रिया पण छे के शिकार करतो होय शिकारी, राह पर चालतो होय ए राही, जे खूब ज अत्याचार करतो होय ए अत्याचारी। पछी एक प्रत्यय छे पथ, दर्शन, विज्ञान। पथ तो के पथिक, दर्शन तो के दार्शनिक, विज्ञान तो के वैज्ञानिक। एमां छेल्ले एक एक एवं उच्चारण आपणे करीए छीए। पछी छे कार, साहित्य, नाटक, संगीत। साहित्यकार, नाटककार, संगीतकार। एना पछी छे कयो प्रत्यय आप्यो छे, तो के ता, निर्माण। पछी छे करना, निर्माण परथी निर्माता, करना परथी करता। करता एटले के जे व्यक्ति क्रिया करतो होय ए। तो दाखला तरीके निर्माण, हवे जे व्यक्ति कोई वस्तुनुं निर्माण करतो होय तो ए व्यक्तिने आपणे निर्माता कहीए। जे व्यक्ति संगीत बनावता होय तो एने आपणे संगीतकार कहीए। एम तो मित्रो आपणे संक्षिप्त रूपी अहीं हूँ तमने टूंकमां कहूँ तो के जे शब्दमां आपणे प्रत्यय लगावीए छीए अथवा तो जे क्रिया होय आवा जे शब्दों परथी आपणने जे शब्द मळे छे एने आपणे कर्तुवाचक संज्ञा कही शकीए। तो आजे मित्रो मैं तमने कर्तुवाचक संज्ञानो जे प्रकार छे ए लखीने बताव्यो अने समझाव्यो। तो तमारे पण तमारे हिंदीनी पाकी नोटमां आजे होमवर्कमां कर्तुवाचक संज्ञा विशे लखीने तैयार करवानो छे। कर्तुवाचक संज्ञा जे छे ए संज्ञाना पांच प्रकारोथी अलग एक प्रकार छे। तो मित्रों हवे आपणे फरी मळीशुं आवता विडियो लेक्चरमां। त्यां सुधी कर्तुवाचक संज्ञा विशे आ पाकी नोटनी अंदर पूर्ण होमवर्क करी नाखजो अने साथे साथे संज्ञा तैयार पण करजो। આવજો।